ఓం శ్రీ మహాలక్ష్మీదేవి అయి నమో నమ చీకట్లని పారద్రోలే శక్తి ఒక్క దీపానికే ఉంది శ్రావణ మాసంలో ప్రతిరోజు సాయంకాలం సంధ్యాదీపాన్ని వెలిగించి అమ్మవారి ముందు భక్తిగా శ్రద్ధగా ఈ దీపలక్ష్మి స్తోత్రాన్ని పారాయణ చేయండి మన జీవితంలో మనం తెలియక చేసిన పాపాలైనా తెలియక చేసిన దోషాలైనా ఈ దీపలక్ష్మి స్తోత్రంతో పటాపంచలైపోతాయి అమ్మవారి కరుణా కటాక్షాలను మెండుగా పొందాలంటే దీపలక్ష్మి స్తోత్రాన్ని పారాయణ చేద్దాం దీపం జ్యోతి పరబ్రహ్మ దీపం సర్వతమోపహం దీపే సర్వం సంధ్యా దీపం నమోస్తుతే सन्ध्यादीपं नमोऽस्तु ते दीपस्त्वमेव जगतां रुचिस्ते दीर्घं तमः प्रतिनिवृत्यम् इदं युवाभ्यां स्तव्यं स्तवः प्रियमतः शरणोक्तिवश्यं स्तोतु भवन्तम् अभिलष्यति जन्तुरेशः दीपं पापहरो नृणाम् दीपम् आपन्निवारकः दीपो विदत्ते सुकृतं दीपं सम्पत्प्रदायकम् देवानां तुष्टिदो दीपः पितॄणां प्रीतिदायकम् दीपं ज्योतिपरब्रह्मा दीपं ज्योतिर्जनार्दनः दीपो हरतु मे पापं सन्ध्यादीपं नमोस्तु ते दीपो हरतु मे पापं सन्ध्यादीपं नमोस्तु ते दीपो हरतु मे पापं सन्ध्यादीपं नमोस्तु ते शुभं कुरुष्व कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदं शुभं कुरुष्व कल्याणम् आरोग्यं सुखसम्पदं मम बुद्धिप्रकाशं च दीपं ज्योतिर्नमोऽस्तु ते मम बुद्धिप्रकाशं च दीपं ज्योतिर्नमोऽस्तु ते या लोके गृहं दीपस्तु पूरयेत् दीपप्रदक्षिणं कुर्यात् सा भवेद्वय् सुमङ्गला इति श्रीदीपलक्ष्मीस्तोत्रं सम्पूर्णम्